सर्वमङ्गलमङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बिके गौरी नारायणि नमोऽस्तुते श्रीललितासहस्रनाम स्तोत्रम् ऋषिछन्दो ध्यानानि अस्य श्रीललिता दिव्यसहस्रनाम स्तोत्र महामन्त्रस्य वशिन्यादिवाग्देवता ऋषयः अनुष्टुप् छन्दः श्रीललिता परमेश्वरी देवता श्रीमद्भवकूटेति बीजं मक्त्यकूटेति शक्तिः शक्तिकूटेति कीलकं मूलप्रकृतिरिति ध्यानं श्रीललिता महात्रिपुरसुन्दरी प्रसाद सिद्धिद्वारा सकल चिन्तित फल व्याप्तर्थे जपे विनियोगः ध्यानं सिन्दूरारुण विग्रहां त्रिनयना माणिक्यमौलीस्वरत् तारनायकशेखरां स्मितमुखीम् अपीनवक्षोरुकां पाणिभ्याणनी पूर्णरत्नचषकं रक्तोत्फलं बिभ्रतीं सौम्यां रक्तकरस्थरक्तचरणां ध्यायेत् परामम्बिकां ध्यायेत् पद्मासनस्थां विकसितवदनां पद्मपत्रायदाक्षीं हेमाभां पीतवस्त्रां करकलिदलसद्धेम पद्मावराङ्गीं सर्वालङ्कारयुक्तां सततमभेदां भक्तनम्रां भवानीं श्रीविद्यां शान्तमूर्तिं सकलसुरनुदां सर्वसम्पत्प्रदात्रीं सकुङ्कुमविलेपनां मलिकचुम्बिकस्तूरिकां समन्दहसितेशनां सशरजपापाशाङ्कुशाम् अशेषजनमोहिनीं अरुणमाल्यभूषाम्बरां जबाकुसुमपासुरां जपविदौ स्मरेदम्बिकाम् अरुणां करुणातरङ्गिताक्षीं धृतपाशाङ्कुशपुष्पबाणचापाम् अणिमादिभिरावृतां मयूकैः अहमित्येव विभावये भवानीम्। ओं श्री महादेव्यै नमः। श्रीमाता श्रीमहाराज्ञी श्रीमत्सिंहासनेश्वरी चिदग्निकुण्डसम्भूता देवकार्यसमुद्यता उद्यद्भानुसहस्राभा चतुर्बाहुसमन्विता रागस्वरूपपाशाट्या क्रोधाकाराङ्कुशोज्ज्वला मनोरूपेक्षुकोदण्डा पञ्चतन्मात्रसायगा निजारुणप्रभापूरमज्जद्ब्रह्माण्डमण्डला चम्बकाशोकपुन्नागसौकन्तिकलसत्कजा कुरुविन्दमणिश्रेणी कनत्कोरीडमन्दिरा अष्टमी चंद्र विभ्राज दलिगस्थलशोभिता मुखचंद्र कलंगाभ मृगनाभि विशेषगा वदन स्मर मांगल्य गृह तोरण चिल्लिका वक्त्रलक्ष्मी परिवाह चलन मीनाबलोजना नवचंबक पुष्पाभ नासा दंड विराजिता तारा कांति तिरस्कारी नासाभरण भासुरा कदंब मंजरी क्लुप्त कर्णपूर मनोहरा ताडंगयुगलीभूत तपनोडुपमण्डला पद्मराग शिलादर्श परिभाविकबोलभूः नवविद्रुम बिंबश्री नक्कारीरदनच्छदा शुद्ध विद्या कुरांकार द्विज पंक्तिद्वयोज्वला कर्पूरवीडिकामोद समाकर्ष दिगंधरा निज सल्लाभ माधुर्य विनिर्भक्षित कच्छबी मंदस्मित प्रभापूर मज्जत् कामेश मानसा अनाकलित सादृश्य चिबुक श्री विराजिता कामेशबद्ध मांगल्य सूत्र शोभित कंदरा कनकांगद केयूर कमनीय भुजान्विदा रत्नग्रैवेग चिंदाग लोल मुक्ताफलान्विदा कामेश्वर प्रेम रत्न मणि प्रतिपणस्तनी नाभ्यालवाल रोमाळी लता फलकुजद्वयी लक्ष्य रोमल दादार दासमुन्नेय मध्यमा स्तन भारदलं मध्य पट्टबंधवलित्रया अरुणारुण कौसुंब वस्त्र भास्वत्कड़ीतड़ी रत्न किंगिणी कारम्य रशनादामभूषिदा कामे शक्नाद सौभाग्य मार्दवोरुद्वयान्युदा माणिक्यमगुडाकार जानुद्वय विराजिदा इंद्रगोप परीक्षित स्मर तूणाभजंगिका गूढ़गुल्फा कूर्म पृष्ठ जयिष्णु प्रबदान्विदा नगदीदिति संजन्न नमज्जनतमो गुणा पदद्वय प्रभाचाल पराकृत सरूरुका शिंजानमणि मंजीर मंडित श्रीपदांबुजा मराळी मंदगमना महालावण्य शेवदिः सर्वारुणा नवन्द्यांगी सर्वाभरणभूषिता शिवकामेश्वरांगस्था शिवा स्वाधीन वल्लभा सुमेरु मध्य शृंगस्था श्रीमन्नगरनायिका चिंतामणि गृहांतस्था पंच ब्रह्मासनस्थिता महापद्माडवी संस्था कदम भवनवासिनी सुधासागर मध्यस्था कामाक्षी कामदायिनी देवर्षिगण संघात स्तूयमानात्म वैभवा भंडासुर वधोद्युक्त शक्ति सेना समन्विता संपत्करी समारूढ़ सिंदूर व्रज सेविदा अश्वारूढ़ा तिष्ठित्वाश कोटि कोटि विरावृता चक्रराजरदारूढ़ सर्वायुध परिष्कृता गेय चक्ररदारूढ़ मंत्रिणी परिसेविता गिरिचक्ररदारूढ़ दंडनादा पुरस्कृता ज्वालामालिनी काक्षिप्त वह्नि प्रागार मध्यगा भंड सैन्य वधोद्युक्त शक्ति विक्रमहर्षिदा नित्य पराक्रमाडोग निरीक्षण समुत्सुगा बंडपुत्र वधोद्युक्त बाला विक्रमनंदिदा मंत्रिण्यंबा विरचिता विशंगवततोषिता विशुक्रप्राणहरणा वाराही वीर्यनंदिदा कामेश्वर मुखालोक कल्पित श्री गणेश्वरा महागणेश निर्विघ्न विघ्न यंत्र प्रहर्षिदा भंड सुरेंद्र निर्मुक्त शस्त्र प्रत्यस्तवर्षिणी करांगुलिक कोपन्न नारायण दशाकृतिः महापाशुपतास्त्राग्नि निर्दग्धासुर सैनिका कामेश्वरास्त निर्दग्धा सबंडासुर शून्यका ब्रह्मोपेन्द्र महेन्द्रादि देव संस्तुत वैभवा हर नेत्राग्नि संतप्त काम संजीवन औषधि श्रीमद्भव कूटैक स्वरूप मुख पंकजा खड्डांधकड़ि पर्यंत मध्य कूट स्वरूपिणी शक्ति कूटैक तापन्न कड्य दोभागधारिणी मूल मंत्रात्मिका मूल कूट त्रय कलेवरा
കുലാമൃതൈകരസിക കുലസങ്കേതപാലിനി കുലാംഗന കുലാംഗസ്ഥ കൗലിനി കുലയോഗിനി അകുലാ സമയാന്തസ്ഥ സമയാചാര തത്പര മൂലാധാരൈകനിലയ ബ്രഹ്മഗ്രന്ഥി വിഭേദിനി മണിപൂരാന്തരുതിര വിഷ്ണുഗ്രന്ഥി വിഭേദിനി ആജ്ഞാചക്രാളരാരസ്ഥ രുദ്രഗ്രന്ഥി വിഭേദിനി സഹസ്രാരാംബുജാരൂഢ സുധാ സാരാഭിവർഷിനി തടില്ലതാ സമരുചി ഷക്ചക്രോപരി സംസ്ഥിത മഹാശക്തി കുണ്ടലിനി ബിസതന്തുതനീയസി ഭവാനി ഭാവനാഗമ്യ ഭവാരണ്യ കൊഠാരിക ഭദ്രപ്രിയ ഭദ്രമൂർത്തി ഭക്ത സൗഭാഗ്യദായിനി ഭക്തിപ്രിയ ഭക്തിഗമ്യ ഭക്തിവശ്യ ഭയാപക ശാംഭവി ശാരദാരാധ്യ ശർവാണി ശർമ്മദായിനി ശാങ്കരി ശ്രീകരി സാധ്വി ശരത്ചന്ദ്ര നിഭാനന ശാതോതരി ശാന്തിമതി നിരാധാര നിരഞ്ജന നിർലേപ നിർമ്മല നിത്യ നിരാകാല നിരാകുല നിർഗുണ നിഷ്കല ശാന്ത നിഷ്കാമ നിരുപപ്ലവ നിത്യമുക്ത നിർവികാര നിഷ്പ്രപഞ്ച നിരാശ്രയ നിത്യശുദ്ധ നിത്യബുദ്ധ നിരവധ്യ നിരന്തര നിഷ്കാരണ നിഷ്കളങ്ക നിരുപാധിർ നിരീശ്വര നീരാകാരാഗമദനി നിർമ്മദ മദനാശിനി നിശ്ചിന്ത നിരഹങ്കാര നിർമോഹ മോഹനാശിനി നിർമ്മമ മമദാഹന്ത്രി നിഷ്പാപ പാപനാശിനി നിഷ്ക്രോധാക്രോധ ശമനി നിർലോഭാലോഭനാശിനി നിസംശയ സംശയഗ്നി നിർഭവ ഭവനാശിനി നിർവികൽപ നിരാബാധ നിർഭേദാഭേദനാശിനി നിർനാശ മൃത്യുമദനി നിഷ്ക്രിയ നിഷ്പരിഗ്രഹ നിസ്തുല നീലചിഗുര നിരപായ നിരത്യയ ദുർലഭ ദുർഗമ ദുർഗ ദുഃഖഹന്ത്രി സുഖപ്രദ ദുഷ്ടദൂര ദുരാചാര ശമനി ദോഷവർജിത സർവജ്ഞ സാന്ദ്ര കരുണ സമാനാദിതവർജിത സർവശക്തിമയി സർവമംഗള സദ്ഗതിപ്രദ സർവേശ്വരി സർവമയി സർവമന്ത്രസ്വരൂപിണി സർവയന്ത്രാത്മിക സർവതന്ത്രരൂപ മനോന്മനി മാഹേശ്വരി മഹാദേവി മഹാലക്ഷ്മി മൃഡപ്രിയ മഹാരൂപ മഹാപൂജ്യ മഹാപാതകനാശിനി മഹാമായ മഹാസത്വ മഹാശക്തിർമഹാരഥി മഹാഭോഗ മഹേശ്വര്യ മഹാവീര്യ മഹാബല മഹാബുദ്ധിർ മഹാസിദ്ധിർ മഹായോഗേശ്വരീശ്വരി മഹാതന്ത്ര മഹാമന്ത്ര മഹായന്ത്ര മഹാസന മഹായാഗ ക്രമാരാധ്യ മഹാഭൈരവ പൂജിത മഹേശ്വര മഹാകൽപ മഹാതാണ്ഡവ സാക്ഷിണി മഹാകാമേശ മഹിഷി മഹാത്രിപുരസുന്ദരി ചതുഷ്ഷഷ്ടിപചാരാട്യ ചതുഷ്ഷഷ്ടികലാമയി മഹാചതുഷ്ഷഷ്ടികോടി യോഗിനി ഗണസേവിത മനുവിദ്യ ചന്ദ്രവിദ്യ ചന്ദ്രമണ്ഡലമധ്യക ചാരുരൂപ ചാരുഹാസ ചാരുചന്ദ്രകലാധര ചരാചര ജഗന്നാഥ ചക്രരാജനികേതന പാർവതി പത്മനയന പത്മരാഗ സമപ്രഭ പഞ്ചപ്രേതാസനാസീന പഞ്ചബ്രഹ്മസ്വരൂപിണി ചിന്മയി പരമാനന്ദ വിജ്ഞാന ഘനരൂപിണി ധ്യാനധ്യാതൃധ്യേയ രൂപ ധർമാധർമ്മ വിവർജിത വിശ്വരൂപ ജാഗരിണി സ്വപന്തി തൈജസാത്മിക സുപ്ത പ്രാജ്ഞാത്മിക തുര്യ സർവാവസ്ഥാ വിവർജിത സൃഷ്ടികർत्री ബ്രഹ്മരൂപ ഗോത്രി ഗോവിന്ദരൂപിണി സംഹാരിണി രുദ്രരൂപ തിരോധാനകരീശ്വരി സദാശിവാനുഗ്രഹത പഞ്ചകൃത്യപരായണ ഭാനുമണ്ഡല മധ്യസ്ഥ ഭൈരവി ഭഗമാലിനി പത്മാസന ഭഗവതി പത്മനാഭ സഹോദരി ഉന്മേഷ നിമിഷോത്പന്ന വിപന്ന ഭുവനാവളി സഹസ്രശീർഷവദന സഹസ്രാക്ഷി സഹസ്രപാദ ആ ബ്രഹ്മകീട ജനനി വർണ്ണാശ്രമ വിദായിനി നിജാജ്ഞാരൂപ നിഗമാ പുണ്യ പുണ്യഫലപ്രദ ശ്രുതി സീമന്ത സിന്ദൂരി കൃതപാദാം ചതൂളിക സകലാഗമ സന്തോഷ ശുക്തി സമ്പുടമൗക്തിക പുരുഷാർത്ഥപ്രദ പൂർണ ഭോഗിനി ഭുവനേശ്വരി അംബികാനാദിനിധന ഹരിബ്രഹ്മേന്ദ്ര സേവിത നാരായണീ നാദരൂപ നാമരൂപ വിവർജിത ഹ്രീങ്കാരി ഹ്രീമതി ഹൃദ്യ ഹേയോപാദേയവർജിത രാജരാജാർച്ചിത രാജ്ഞി രമ്യ രാജീവലോചന രഞ്ജനീ രമണീരസ്യ രണത് കിങ്കിണി മേഖല രമാ രാഗേന്ദുവദന രതിരൂപാരതി പ്രിയ രക്ഷാകരി രാക്ഷസഗ്നി രാമ രമണലംബട കാമ്യ കാമ കലാരൂപ കദംബ കുസുമ പ്രിയ കല്യാണി ജഗതി കന്ദ കരുണാരസസാഗര കലാപതി കലാലാപ കാന്ത കാദംബരി പ്രിയ വരദാ വാമനയന വാരുണീ മദവിഹ്വല വിശ്വദിക വേദവേദ്യ വിന്ധ്യാചല നിവാസിനി വിധാത്രി വേദജനനി വിഷ്ണുമായ വിലാസിനി ക്ഷേത്രസ്വരൂപ ക്ഷേത്രേശി ക്ഷേത്രജ്ഞപാലിനി ക്ഷയവൃദ്ധി വിനിർമുക്ത ക്ഷേത്രപാല സമർച്ചിത വിജയ വിമല വന്ധ്യ വന്ദാരുജനവത്സല വാഗ്വാദിനി വാമകേശി വഗ്നിമണ്ഡലവാസിനി ഭക്തിമത്കൽപലതിക പശുഭാഷ വിമോചിനി സംഹൃതാശേഷപാസന്ത സദാചാര പ്രവർത്തിക താപത്രയാഗ്നി സന്തപ്ത സമാഹ്ലാദന ചന്ദ്രിക തരുണീ താപസാരാധ്യ തനുമധ്യ തമോപക ചിതിസ്തപദ ലക്ഷ്യാർത്ഥ ചിദേകരസ്വരൂപിണി സ്വാത്മാനന്ദല വിബോധ ബ്രഹ്മാദ്യാനന്ദ സന്തതികി പരാ പ്രത്യക്ഷിതി രൂപ പശ്യന്തി പരദേവത മധ്യമാ വൈഖരി രൂപ ഭക്തമാനസഹംസിക കാമേശ്വര പ്രാണനാടി കൃതജ്ഞ കാമപൂജിത ശൃംഗാരരസ സമ്പൂർണ ജയാജാനന്ദരസ്ഥിത ഓഡ്യാനപീഠ നിലയ ബിന്ദുമണ്ഡലവാസിനി രഘോയാഗ ക്രമാരാധ്യ രഹസ്തർപ്പണ തർപ്പിത സത്യപ്രസാദിനി വിശ്വസാക്ഷിനി സാക്ഷിവർജിത ഷടംഗദേവതായുക്ത ഷാഡ്ഗുണ്യ പരിപൂരിത നിത്യ ക്ലിന്ന നിരുപമ നിർവാണ സുഖദായിനി നിത്യ ഷോഡശികാരൂപ ശ്രീകണ്ഠാർത്ഥ ശരീരിണി പ്രഭാവതി പ്രഭാരൂപ പ്രസിദ്ധ പരമേശ്വരി
മൂലപ്രകൃതിരവ്യക്ത വ്യക്ത വ്യക്തസ്വരൂപിണി വ്യാപിനി വിവിധാകാര വിദ്യാ വിദ്യാസ്വരൂപിണി മഹാകാമേശ നയന കുമുളാഹ്ലാദ കൗമുദി ഭക്തഹാർദതമോഭേദ ഭാനുമദ്ഭാനുസന്തതി ശിവദൂതി ശിവാരാധ്യ ശിവമൂർത്തി ശിവങ്കരി ശിവപ്രിയ ശിവപരാ ശിഷ്ടേഷ്ടാശിഷ്ടപൂജിത അപ്രമേയ സ്വപ്രകാശ മനോവാചാമഗോചര ചിക്ഷക്തിശ്ചേതനാരൂപ ജഡശക്തിർജടാത്മിക ഗായത്രി വ്യാകൃതി സന്ധ്യ നിർദ്വിജ വൃന്ദ നിഷേവിത തത്വാസന തത്വമയി പഞ്ചകോശാന്തരസ്ഥിത നിസീമ മഹിമ നിത്യ യൗവന മദശാലിനി മദകൂർണിത രക്താക്ഷി മദപാടലഗണ്ഡഭൂഹ് ചന്ദനദ്രവദിന്ദാംഗി ചാമ്പേയ കുസുമ പ്രിയ കുശല കോമളാകാര കുരുകുല്ല കുലേശ്വരി കുലകുണ്ടാലയ കൗലമാർഗ തത്പര സേവിത കുമാരഗണനാദാംബ തുഷ്ടിർകുഷ്ടിർമതിർധൃതി ശാന്തി സ്വസ്തിമതി കാന്തി നന്ദിനി വിഘ്നനാശിനി തേജോവതി ത്രിനയന ലോലാക്ഷി കാമരൂപിണി മാലിനി ഹംസിനി മാതാ മലയാചലവാസിനി സുമികി നളിനി സുഭ്രു ശോഭന സുരനായിക കാലകണ്ഠി കാന്തിമതി ക്ഷോഭിണി സൂക്ഷ്മരൂപിണി വജ്രേശ്വരി വാമദേവി വയോവസ്ഥ വിവർജിത സിദ്ധേശ്വരി സിദ്ധവിദ്യ സിദ്ധമാതാ യശസ്വിനി വിശുദ്ധി ചക്രനിലയ രക്തവർണാദ്രലോചന ഖഡ്വാംഗാദി പ്രകരണ വദനൈക സമന്വിത പായസാഗ്നപ്രിയ ത്വസ്ഥ പശുലോക ഭയങ്കരി അമൃതാദി മഹാശക്തി സംവൃതാടാഗിനീശ്വരി അനാഹതാബ്ജനിലയ ശ്യാമ ഭാവദനദ്വയ ദംഷ്ട്രാജ്വല ക്ഷമാരാധിര രുദിര സംസ്ഥിത കാളരാത്രാദി സക്തൗക വൃതാ സ്നിഗ്ധൗദന പ്രിയ മഹാവീരേന്ദ്ര ഭരതാരാക്കിന്യംബ സ്വരൂപിണി മണിപൂരാബ്ജ നിലയ വദനത്രയ സംയുത വജ്രാധികായുധോപേത ഡാമിര്യാദിവിരാവൃത രക്തവർണ മാംസനിഷ്ഠ ഗുഡാനപ്രീതമാനസ സമസ്ത ഭക്ത സുഗത ലാക്കിന്യംബ സ്വരൂപിണി സ്വാദിഷ്ഠാനാം ഭുജഗത ചതുർഭക്ത മനോഹര ശൂലാദായുധ സമ്പന്ന പീതവർണാധിഗർഭിത മേധോനിഷ്ഠ മധുപ്രീത ബന്ധിന്യാദി സമന്വിത ദദ്യനാസക്ത ഹൃദയ കാഗിനി രൂപധാരിണി മൂലാധാരാം ഭുജാരൂഢ പഞ്ചവക്ത്രാദി സംസ്ഥിത അങ്കുശാദി പ്രകരണ വരദാദി നിഷേവിത മുഗ്ധൗദന സപ്തചിത്ത സാക്കിന്യംബ സ്വരൂപിണി ആജ്ഞാചക്രാബ്ജ നിലയ ശുക്ലവർണ ഷടാനന മജ്ജാ സംസ്ഥാ ഹംസവതി മുഖ്യ ശക്തി സമന്വിത ഹരിദ്രാനൈകരസിക ഹാഗിനി രൂപധാരിണി സഹസ്രദള പത്മസ്ഥ സർവവർണോപശോഭിത സർവായുധുധര ശുക്ല സംസ്ഥിത സർവതോമുഖി സർവൗധന പ്രീത ചിത്ത യാക്കിന്യംബ സ്വരൂപിണി സ്വാഖാ സ്വദാ മതിർമേധ ശ്രുതി സ്മൃതനോത്തമാം പുണ്യകീർത്തി പുണ്യലഭ്യ പുണ്യശ്രവണ കീർത്തന പുലോമജാർച്ചിത ബന്ധമോജിനി ബർബരാളക വിമർശരൂപിണി വിദ്യാ വിയദാദി ജഗത് പ്രസൂഹ് സർവവ്യാധി പ്രശമനി സർവമൃത്യു നിവാരിണി അഗ്രഗണ്യ ചിന്ത്യരൂപ കലികൽമശനാശിനി കാത്യായനി കാലഹന്ത്രി കമലാക്ഷ നിഷേവിത താംബൂലപൂരിത മുഗീഡാമിനി കുസുമപ്രഭ മൃഗാക്ഷി മോഹിനി മുഖ്യ മൃഡാനി മിത്രരൂപിണി നിത്യതൃപ്ത ഭക്തനിധി നിയന്ത്രി നിഖിലേശ്വരി മൈത്രാദിവാസന ലഭ്യ മഹാപ്രളയ സാക്ഷിനി പരാശക്തി പരാനിഷ്ഠ പ്രജ്ഞാന ഘനരൂപിണി മാധ്വീപാനാലസ മത്ത മാതൃക വർണ്ണരൂപിണി മഹാകൈലാസ നിലയ മൃളാന മൃതദോർലത മഹനീയ ദയാമൂർത്തി മഹാസാമ്രാജ്യശാലിനി ആത്മവിദ്യ മഹാവിദ്യ ശ്രീവിദ്യ കാമസേവിത ശ്രീ ഷോഡസാക്ഷരി വിദ്യ ത്രികൂട കാമകോടിക കടാക്ഷ കിങ്കരി ഭൂത കമല കോടി സേവിത ശിരസ്ഥിത ചന്ദ്രനിഭ ഫാലസ്തേന്ദ്രധനുപ്രഭ ഹൃദയസ്ഥ രവിപ്രഖ്യ ത്രികോണാന്തരദീപിക ദാക്ഷായണി ദൈത്യഹന്ത്രി ദക്ഷയജ്ഞവിനാശിനി ധരാന്തോളിത ദീർഘാക്ഷി ദഹരാസോജ്വലന്മുഖി ഗുരുമൂർത്തിർഗുണനിധി ഗോമാത ഗുഹജന്മഭൂഹ് ദേവേശി ദണ്ഡനിധിസ്ഥ ദഹരാകാശരൂപിണി പ്രതിപന്മുഖ്യ രാകാന്ത തിരുമണ്ഡല പൂജിത കലാത്മിക കലാനാഥ കാവ്യാലാപ വിനോദിനി സചാമര രമാവാണി സവ്യ ദക്ഷിണ സേവിത ആദിശക്തി രമേയാത്മാ പരമാ പാവനാകൃതി അനേക കോടി ബ്രഹ്മാണ്ഡ ജനനി ദിവ്യ വിഗ്രഹ ക്ലിങ്കാരി കേവല ഗുഹ്യ കൈവല്യ പതദായിനി ത്രിപുര ത്രിവദുദ്യന്ത ത്രിമൂർത്തി ദിശദേശ്വരി ത്രക്ഷരി ദിവ്യ ഗണ്ഡാന്ത്യ സിന്ദൂര തിലകാഞ്ചിത ഉമാ ശൈലേന്ദ്ര തനയ ഗൗരി ഗന്ധർവ സേവിത വിശ്വഗർഭ സ്വർണഗർഭ വരദ വാഗതീശ്വരി ധ്യാനഗമ്യ പരിച്ഛേദ്യ ജ്ഞാനദാജ്ഞാന വിഗ്രഹ സർവവേദാന്ത സംവേദ്യ സത്യാനന്ദ സ്വരൂപിണി ലോപാമുദ്രാർച്ചിത ലീല ക്ലുപ്ത ബ്രഹ്മാണ്ഡ മണ്ഡല അദൃശ്യ അദൃശ്യരേദ്ര വിജ്ഞാ ത്രിവേദ്യവർജിത യോഗിനി യോഗദ യോഗ്യ യോഗാനന്ദ യുഗന്ധര ഇച്ഛാശക്തി ജ്ഞാനശക്തി ക്രിയാശക്തി സ്വരൂപിണി സർവാധാര സുപ്രതിഷ്ഠ സദസദ്രൂപധാരിണി അഷ്ടമൂർത്തി രജാജൈത്രി ലോകയാത്രാവിദായിനി ഏകാഗിനി ഭൂമരൂപ നിർദ്വൈതാദ്വൈതവർജിത അന്നദാവസുധാ വൃദ്ധ ബ്രഹ്മാത്യൈക്യസ്വരൂപിണി ഭൃഗതി ബ്രാഹ്മിണി ബ്രാഹ്മി ബ്രഹ്മാനന്ദാബലിപ്രിയ ഭാഷാരൂപ ബൃഹത്സേന ഭാവ വിവർജിത സുഖാരാധ്യ ശുഭകരി ശോഭന സുലഭാഗതി രാജരാജേശ്വരി രാജ്യദായിനി രാജ്യവല്ലഭ രാജകൃപ രാജപീഠ നിവേശിത നിജാശ്രിത രാജ്യലക്ഷ്മി കോശനാഥ ചതുരംഗബലേശ്വരി സാമ്രാജ്യദായിനി സന്ധ്യ സന്ധാ സാഗരമേഖല
दीक्षिता दैत्यशमिनी सर्वलोकवशङ्करी सर्वार्थदात्री सावित्री सच्चिदानन्दरूपिणी देशकाल परिचिन्ना सर्वगा सर्वमोहिनी सरस्वती शास्त्रमयी गुहाम्बा गुह्यरूपिणी सर्वोपाधिविनिर्मुक्ता सदा शिवप्रतिव्रता सम्प्रदायेश्वरी साध्वी गुरुमण्डलरूपिणी कुलोत्तीर्णा भगाराध्या माया मधुमधीमही गणाम्बा गुह्यकाराध्या कोमलांगी गुरुप्रिया स्वतंत्रा सर्वतंत्रेशी दक्षिणामूर्तिरूपिणी सनकादि समाराध्या शिवज्ञानप्रदायिनी चित्कलानन्दकलिका प्रेमरूपा प्रियङ्करी नामपारायण प्रीदा नन्दी विद्यानडेश्वरी मिथ्या जगदधिष्ठाना मुक्तिदा मुक्तिरूपिणी लास्यप्रिया लयकरी लज्जारम्भादिवन्दिता भवतापसुधा वृष्टि पापारण्यदवानला दौर्भाग्यतूल वातूला जराद्वान्तర विप्रभा भाग्याब्दी चन्द्रिका भक्तचित्त केकी कनकना रोगपर्वत दम्बोळि मृत्युदारुकुडारिका महेश्वरी महाकाली महाग्रासा महाशना अपर्णा चंडिका चंडमुंडा सुरनिशूदिनी क्षराक्षरात्मिका सर्वलोकेशी विश्वधारिणी त्रिवर्गदा त्रिसुभगा त्रयंबगा त्रिगुणात्मिका स्वर्गा भवर्गदा शुद्धा जपा पुष्पनिभाकृतिः ओजोवदी द्युदिधरा यज्ञरूपा प्रियव्रता दुराराध्या दुरादर्शा पाडली कुसुमप्रिया मगधीमेरु निलया मंदार कुसुमप्रिया विराराध्या विराड्रूपा विरजा विश्वतोमुखी प्रत्यग्रूपा पराकाश प्राणदा प्राणरूपिणी मार्तांड भैरव आराध्या मंत्रिन्यन्यस्तराजदूः त्रिपुरेशी जयत्सेना निस्त्रैगुण्या परापरा सत्यज्ञानानन्दरूपा सामरस्य परायणा कबर्दिनी कलामाला कामदुःखामरूपिणी कलानिधि काव्यकला रसज्ञा रसशैवदिः पुष्टा पुराधना पूज्या पुष्करा पुष्करेक्षणः परं ज्योति परं धाम परमाणु परात्परा पाशहस्ता पाशकन्द्री परमन्त्रविभेदिनी मूर्ता मूर्ता नित्यतृप्ता मुनिमानसहंसिका सत्यव्रता सत्यरूपा सर्वान्तर्यामिनी सदी ब्रह्माणि ब्रह्मजननी बहुरूपा बुधार्चिता प्रसवित्री प्रचण्डाज्ञा प्रतिष्ठा प्रगडाकृतिः प्राणेश्वरी प्राणदात्री पञ्चाशत्पीडरूपिणी विशृङ्खला विविक्तस्था वीरमादाव्य प्रसूः मुकुन्दा मुक्तिनिलया मूलविग्रहरूपिणी भावज्ञा भवरोगग्नि भवचक्रप्रवर्तिनी छन्दसारा शास्त्रसारा मन्त्रसारा तरोदरी उदारकीर्तिरुद्धाम वैभवाभरणरूपिणी जन्म मृत्यु जरा तत्व जन विश्रांतिदायिनी सर्वोपानि दुष्य शुष्क्या शांत्यतीता कलात्मिका गंभीरा गगनांदस्था गर्भिता गानलोलुपा कल्पनारहिता काष्ठा कांदा कांदार्थ विग्रह कार्यकारण निर्मुक्ता काम केलितरंकिता कनक कनक ताडंगा लीला विग्रहधारिणी अजाक्षय विनिर्मुक्ता मुक्ता क्षिप्रप्रसादिनी अंतर्मुख समाराध्या बहिर्मुख सदुर्लभा त्रयी त्रिवर्ग निलया त्रिस्ता त्रिपुरमालिनी निरामया निरालंबा स्वात्मा रामा सुधा श्रुति संसारपंग निर्मग्न समुद्धरण पंडिता यज्ञप्रिया यज्ञकर्त्री यजमान स्वरूपिणी धर्माधारा धनाध्यक्षा धनधान्य विवर्धिनी विप्रप्रिया विप्ररूपा विश्वभ्रमणकारिणी विश्वग्रासा विद्रुमाबा वैष्णवी विष्णुरूपिणी अयो निर्योनि निलया कूटस्थाकुलरूपिणी वीरगोष्ठी प्रिया वीरा नैष्कर्म्यानादरूपिणी विज्ञानकल नाकल्या विदक्ता बैन्दवासना तत्वाधिका तत्वमयी तत्वमर्थस्वरूपिणी सामगान प्रिया सौम्या सदा शिवकुटुंबिनी सव्यापसव्य मार्गस्थ सर्वापाद्विनिवारिणी स्वस्था स्वभाव मधुरा धीरा धीर समर्चिता चैतन्याख्य समाराध्या चैतन्य कुसुम प्रिया सदोदिता सदातुष्टा तरुणादित्य पाडला दक्षिणा दक्षिणाराध्या धरस्मेर मुखाम्बुजा कौलिनी केवलानर्क्या कैवल्य पतदायिनी स्तोत्र प्रिया स्तुतिमती श्रुति संस्कृत वैभवा मनस्विनी मानवदी महेशी मंगलाकृतिः विश्वमाता जगद्धात्री विशालाक्षी विरागिणी प्रगल्भा परमोदारा परामोदा मनोन्मयी व्योमकेशी विमानस्था वज्रिणी वामकेश्वरी पंचयज्ञ प्रिया पंच प्रेद मंजादिशायिनी पंचमी पंचभूतेशी पंच सख्योपचारिणी शाश्वती शाश्वतेश्वर्या शर्मदा शंभुमोहिनी धरा धरा सुधाधन्या धर्मिणी धर्मवर्धिनी लोकातीता गुणातीता सर्वातीता शमात्मिका बंधुक कुसुम प्रख्या बाला लीला विनोदिनी सुमंगली सुगकरी सुवेशाट्या सुवासिनी सुवास्यनर्चन प्रीदा शोभना शुद्ध मानसा बिंदु तर्पण संदुष्टा पूर्वजा त्रिपुरांबिका दशमुद्रा समाराध्या त्रिपुरा श्रीवशंकरी ज्ञानमुद्रा ज्ञानगम्या ज्ञानज्ञेय स्वरूपिणी योनिमुद्रा त्रिकंठेशी त्रिगुणांबा त्रिकोणका अनत्खाबुध चारित्र वांछितार्थप्रदायिनी अभ्यासादि शयज्ञादा षडान्वादितरूपिणी अव्याजकरुणामूर्ति अज्ञानद्वान्तदीपिका आबालगोपविदिता सर्वानुलंघ्य शासना श्रीचक्रराज निलया श्रीमत् त्रिपुरसुंदरी श्री शिवा शिव शक्तेक रूपिणी ललितांबिका एवं श्री ललिता देवां नाम्नां सहस्रकं जगुः इति श्री ब्रह्मांड पुराणे उत्तरखंडे श्री हयग्रीवागस्त्य संवादे श्री ललिता सहस्रनाम स्तोत्रनामं द्वितीयो ध्यायः सर्वमंगल मंगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबिके गौरी नारायणि नमोस्तुते नारायण अखिल गुरु भगवन् नमस्ते. Thank you.